भंग जी चपटी तव्हां लाइ ईअं आहे जीअं घोड़े लाइ दाणो, प्यालो पीथा पुर थियो पोइ कंहिंखे कीन सुञाणो। तव्हांजे लाइ पोइ हर शइ हिकु आहे हराम हुजे या हिलाल, पहिरीं पंहिंजा ॾिसो अफ़ाल। माठ करी जे मुला नथो पधरा कंहिं थो पोल असुल, नेक शरीफ़ तव्हां बि न आहियो रब भरींदव बोल असुल। मस्जिद जे चंदे जे आड़ में झलियो वतो था झोल असुल, बोड़ पुला जो छलन बि तो हल विझो अथव हौल असुल। सभु कुझु खाई पोइ बि लहो था सयन जी बि संभाल, पहिरियां पंहिंजा ॾिसो अफ़ाल। बक बक कर तूं बंदि भंगोरा हन न हरू भरू ॻियाड़ी, हिकिड़ो ॾींहुं नशो न मिलेव त ख़ूब खनींदव क्याड़ी। अगरि खुटेव थो ख़र्च खपायो घर जा ट्रपड़ ट्राड़ी, वेंदे वेंदे कुकुड़ चोरायो पाड़े जा बि पछाड़ी। इंसानियत मां ई निकिरी वञो था, कंहिंजो अथव ख़्याल, पहिरीं पंहिंजा ॾिसो अफ़ाल। पहिरिएं पेट भरियो था पंहिंजो पोइ उथी ॾियो बांग मुला, दावत अगरि को ॾियणु अचेव कयो रक़म जी मांग मुला। खत में लाइ झटि पेर जुतीअ में हथ में हूंदव डांग मुला, नारो हणूं था हैदर जो दिलि खाएव थो को नांग मुला। मार त मोला डिंग न त ॾींहुं न खार, इहो कयो था सुवाल, पहिरियां पंहिंजा ॾिसो अफ़ाल। तव्हां मवाली मुअल हूंदो त बि हेकर कोई न ॾींदो गौश, सभु को चवंदो घणो नशो अथसि तॾहिं त पियो आहे बेहोश। मण मखियुनि जा वात ते वेठल पाण लॻो पियो हूंदो नोश, खोड़ अवां जी वजह सां थिया स्मगलर ऐं मनशियात फरोश। मुल्क ऐं क़ौम जे लाइ बणिजी विया आहियो वॾी वबाल, पहिरीं पंहिंजा ॾिसो अफ़ाल मारी। बस कर वात न खोल मुला, ॾिस कंहिंखे आहियो सहंदा, ॿ मुला मस्जिद में पाण में बि न आहियो ठहंदा। असां मवाली 30 हुजूं त बि गॾिजी आहियूं रहंदा, अगरि कंहिं वटि न आहे हूंदो उन सां बि आहियूं वहंदा। अवां त भत जे पाटोड़े ते कयो हिक ॿिए खे रत में लाल, पहिरियां पंहिंजा त ॾिसो अफ़ाल। माण्हू सभई इज़त सां था सॾनि असांखे ॾेई अलक़ाब, हज़रत आलामा मौलाना मुफ़्ती जहिड़ा ॾियनि ख़िताब। मगर तव्हांखे चवनि शराबी आफ़ीमी ऐं चरसी ख़राब, ॿिया त परावा परे रहे पर थियव पंहिंजा बि परे अहबाब। हर को नफ़रत मां थो निहारे ॾिसी तव्हांजा हाल, पहिरीं पंहिंजा ॾिसो अफ़ाल। ॿुध न पराई पचर दुखी दाऊद छा मिलंदो तोखे, हर इंसान उहा ई लुणंदो पोख थो जेका पोखे। हर को पंहिंजी क़बर भरींदो केरु न कंहिंखे टोके, केरु मञे थो अॼुकल्ह कंहिंजी केॾो बि को रोके। पंहिंजे पंहिंजे पाए टंगबो भलो आया बदचाल, पहिरीं पंहिंजा ॾिसो अफ़ाल, पहिरीं पंहिंजा ॾिसो अफ़ाल।